सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो पिछला वीडियो में देखे रहे हो आप मन कि हमन हा जांजगीर से बिलासपुर शिफ्ट होए हन और शिफ्ट होए के दूसरा दिन बाद हमन हा जाथन घर। अब घर ला, ए वाले जेन घर लिए हन, ओला अच्छा से जमा लियन, सेट हो गए। ओकर बाद फिर हमन ला घर जाना है, काबर कि अभी 2-3 दिन के बाद ही ज्वाइनिंग है, तो मेला भी लगने वाला है, तो वही बहाना घूम के आ जाबो। ओकर बाद फिर हमन ह सबसे पहली रुके हन तखतपुर म। चिंटू बर कुछ कुछ कपड़ा लेना रहिस हे, लइका मन के कपड़ा जल्दी खराब हो जाथे और डेली यूज़ ही करवा देथव मैं ह ज़्यादातर कपड़ा मन ला, रखव नहीं एखर बर, है ना, काबर कि लइका मन के कपड़ा रख दे रहिबे त फिर वो छोटे ही हो जाथे, तेखर ले मैं सब कपड़ा ल पहिना देथव। तो ओखर बर मैं ले हव, साथ ही साथ जीतू जी अपन बर लेथे और ओखर फेस में स्माइल तो आप मन देखे हव, है ना। और इतनी बार चिंटू इतना परेशान करत रहिस हे कि मेरे को खउआ चाहिए, खउआ चाहिए, बस मेरे को कपड़ा नहीं चाहिए, बस एक ही लो, ज़्यादा मत लो, इसे कहत रहिस हे। ओखर बर बहुत कन लिए हव, तीन चार ठो तो। और जीतू जी भी लेथे। और सोचो, आज मैं शॉपिंग नहीं करत हव, ए दादा। लेकिन देखत हव कुछ कुछ, है ना, लव नहीं, देखे में पैसा कौड़ी नहीं लगे, देख लेथन, ओकर बाद फिर जाबो घर। तो हमन घर आ चुके रहेन और अभी मिलत हन अपन से रात के समय म, और हमन ह वेट करत रहेन अपन भाई मन के आए के। ओमन ह कुछ लाय ल गे रहिस हे संगवारी हो, देख सकथव आप मन के सामने में है। चलो दिखात हव ए वाले गाड़ी ला। तो गोलू और रवि दोनों कोई गे रहिन हे और ये गाड़ी हर काखर ए, ओहू ल मैं बता देथव, रवि के, रवि हर लिए हेवय। तो इतना टाइम हो गए ओमन ला आत ले, ओखरे वेट रहिस हेवय। और चिंटू के कुछ ना कुछ खंघेच रहिथे, देख सकथव, ओकर आंसू चलत हे। तो बस गाड़ी के ही वेट रहिस हे, अब्बड़ दिन के बेचारा इंतजार करत रहिस हे और आज आ ही गए, भले लेट से आइस हे लेकिन आइस हे। तो इती बर चिंटू ला चुप करा दिए गे हे मोबाइल धरा के, गाड़ी में बैठ चुके हे ओहा। और अभी हमन सब कोई गाड़ी के दर्शन करे आए हैं, ओकर बाद फिर पूजा की तैयारी करबो। भुला गए हैं, बता दे संगवारी हो कोन हे। तै खुड़िया आज, तै खुड़िया आज। हाँ, खुड़िया निवासी संगवारी हो। लाइट ला जलाथों तहले चमके लगथे ओखर स्टिकर मन ह। अउ ए दे जेबरा बैठे हे, अउ एखर ना का हे, स्पाइडरमैन। दिखा फटाका, फटाके दिखाओ। रुक बे, रुक बे, थोड़ा सा ना। फटाके बोल। मेला जाने वाला ना कल। 50-50 रुपया वसूली। पेट्रोल डलवा, पेट्रोल बस डलवा दे, किराया मत दे। मतलब ऑफर है, पेट्रोल बस डरा तो हम मेला चल दे घूमे ला, ऑफर आहे आज। चमकत हे, वो रेडियम लगे तेन। त अंधियार, अंधियार तो। तेल ना मत लाते, तेल तो हो गए। वीडियो मत बना भाई, भाई के। तो ते आघू म काबर आए हस? मैं एहर तेल लेके आत रहिस, तेल दिखाए। फटाका फूटत हे। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। वीडियो में कहा था। ये दे गाड़ी के मालकिन। रुक बे, लाइट जला के देखाबो जी। ये दे, कैसे लागत हे? नवा गाड़ी आइस तो मेला लेगबे घुमाए ला। हाँ। ठीक। और रतनपुर, रतनपुर भी लेगबे। हाँ, हाँ। दू जगह बुक होगे। ए दे रे, फटाका फुटत। ए रवि के मम्मी ए संगवारी हो, देख ले वहाँ। रवि लेके आए हे गाड़ी। रवि अभी एमेर नहीं हे, मिठाई लाय ल गे हे ओहा बस स्टैंड। हाँ, हाँ। जाना वो हमर ओ मेरे पूजा, ओदे तो का कहते हैं? का चीज कहते हैं? टीका वाले डब्बा वही में रखा है गुलाबी कलर के। Sorry, sorry. हाथ ला धर ले मानो। हमन ह नहीं धरन, हमन अशुद्ध हन अभी। तू मन धर ले। बहुत खुश हे आज तो रवि, खुशी के ठिकाना नहीं है। अभी बैठे भांचा मन हा। एला छील नहीं देते, छील के फोड़वा देते, ई मेर तहाँ प्रसाद दे देते ओकरे। एला कोन छिलिया ते? ये देख, गाड़ी के मिठाई ये दे लेके आ गे। एती आ, एती आ, बधाई देथन तोला, एती आ। एला मैं बधाई दे डरे हंव, लेकिन आप मन अब बधाई देहव संगवारी हो। ये देख, गिफ्ट ना, बधाई। तोला कोई नहीं पहिचाने, डोकरा हो गे तइसे दिखत धूल के मारे। तो एला बहुत इंतजार रहिस गाड़ी के, अउ ओखर बर देख सकथव, एखर मेहनत ला एखर शकल म दिखत हे, है ना। तो मिठाई थोड़ा वेट करे ल पड़ही, है ना, नारियल के साथ में बांटबो कहत हे। देख सकथो हमर फैमिली के सबके खुशी ला, ए मेर वार्तालाप करते हुए सबके सब। हम किए। तो मेला जाए बर तो हम तोर गाड़ी बुक कर डरे हन, है ना। और ये देखो, अंधेरा में कुछ नहीं दिखत हे। ये देखो, ये दे, एती बर खड़े खड़े हे, ओ दे, अउ ओती बर खड़े हे सब कोई। हूँ यहाँ पर, बहुत खुशी हो रही है गाइस। तो आज के खाना पीना भी रवि के तरफ से है। रवि हर गाड़ी लाए के खुशी में आज के हमर पूरा फैमिली के खाना एक साथ रही। आज एक जगह बने हे, कोको भात बने हे। संतोषी। हाँ, एती पर थोड़ा सा। अरे लोढ़ा। अपन माथा फोड़ ले। झर्रा हे का? चल बुगली। अपन ताकत ए लोढ़ा धर के आवत हे। एक से एक के नाव धरे हे मन ह। का नाम रखे? हैं? ओ तो देख, तोर नाम बढ़ात हे। कैसे हो? कैसे? वो रानी कहिथे नहीं, एक पतैया नाम हे। पतैया। समझे ना? हाँ, नानी। पतैया नाम। अंधेरा हो गया जी, ये मेर लाइट रहिती त अच्छा दिखती। मोर खुड़िया नाम हे। अभी थोड़ा से सुमरत हे ओहा भगवान ला। देखो, देखो, देखो। एक मिनट ना। विश्वकर्मा भगवान की जय। नहीं, ओमा डाल। गाड़ी में डालते हैं जी। सूखा मिर्चा, नींबू, ए वो थाली ला या चावल ला निकाल के लाओ, वही प्रसाद ला बांटी। हाँ। चाहे जा, मैं बिच्चे लोग, अब मैं खुद गे रहे हंव, जाने, बस दू तीन पइत गे हंव, का का लाए बर। हंसिया कहाँ है? जहाँ हंसिया लेके आवे। सब ऐसा ला देते थे ना। बात उतले हो, कुछ के भी हो, बात नहीं मानत हे। कौन बात नहीं माने? काबर बात नहीं मानस? बड़े बहिनी हो। हैं? हाँ, ये बड़े बहिनी हे, ये बड़की हे, वो छोटकी हे। काबर बात नहीं मानस? जा, हंसिया लावे जाओ। हम तो कल जाबो भाई अपन मम्मा गाड़ी में। मेला गे रहेन घूमे ला, कहिके बतात हमन घूम के आ गे बुगली मन ह। कौन खोले दरवाजा? मसला ही तनी। नरियर के संग में करके दिही हो। अब निकल जाही सब। ये देखो संगवारी हो, लो आप मन भी मिठाई। ले, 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 ले। अब नरियर भर मिली। एक कप के देखा दे। नरियर भर देखा बोला, वो मिठाई पा खा हाँ रे। तो दू है ना, दू लगी है। दे दे, गाइस। नरियर लेकर आएंगे, उसने मत, नरियर के संग भी। बांटन देना। के मोला दे दे, नहीं, आ तो जही। आ जाही, आ जाही, एक एक ठो सब कोई ला आ जाही। तो हमन यहाँ आए हन, तो हमला पता नहीं रहिसे कि आज रवि के गाड़ी आने वाला है, तो हमर बर एक सरप्राइज टाइप के हो गे आज, है ना। पता रहिसे कि वो लेही गाड़ी, लेकिन एक महीना से ओखर काम टलत रहिसे, आज आज कल कल ऐसे करके। तो आए हन तो पता चलिसे कि आज उनकर तरफ से पार्टी है। तो हाँ, का चीज़ के पार्टी, गाड़ी बर गे हे ऐसे करके। और आज फाइनली ओखर गाड़ी आ चुके हे। और कोको भात आज एखर वजह से कि ओखर दोस्त यार मन भी दो चार झन आही। अब का हे, सब झन ला पार्टी देना जरूरी है, पार्टी पार्टी कही सब, तो आज इकट्ठा सब कोई ला खिला दिस एक साथ, ताकि कोई दोबारा कुछ बोल ना सके, है ना। तो एक बार फिर से बधाई रवि ला, है ना। तो आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।